Presented by Jahid Music Balrampur. पटना रिकॉर्डिंग स्टूडियो बसंतपुर। मीटिंग करे बुधवार के सुनानी खबर तपसी ना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा कितना आइल बा रे हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा। Presented by Jahid Music Balrampur. गौआ में ये करे त भइल बाटे हाला हो भइल बाटे हाला तूल गइल ये करो खजाना के ताला झूठ नहीं कहिले सही लो आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा। Presented by Jahid Music Balrampur. पटना रिकॉर्डिंग स्टूडियो बसंतपुर। रीते सलहरी से रहतिया गच हो खाले ससी सावा से सेव काचा कच हो यादव भाग्य शुभ दिन आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना आइल बा। सेंठौठ मार के जात रहे झार के जिला सिवाना मीटिंग करे बुधवार के सुनानी खबर तपसी ना आइल बा हई पायलावा के दीदी के महीना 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 आइल बा। टोटल 10,000 आइल बा। Presented by Jahid Music Balrampur.